भाजपा केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी के खिलाफ कोरबा जिला के कांग्रेस पार्टी पदाधिकारी मन द्वारा सुभाष चौक म पुतला दहन करे गइस। आप मन ल बता दन के खैरागढ़ के उपचुनाव म प्रचार प्रसार म पहुंचे राज्य सरकार के खिलाफ जम के अनर्गल बयानबाजी करे गे रिहिस, जेखर रोष पूरा छत्तीसगढ़ म देखे बर मिलत हे। ये अशोभनीय टिप्पणी ल लेके कोरबा जिला म मंत्री प्रहलाद जोशी के खिलाफ जम के भड़ास निकाले गइस अउ पुतला दहन कर नाराबाजी करे गइस, जिहां पुलिस अउ कांग्रेसी कार्यकर्ता के बीच नोकझोंक देखे बर मिलिस। कांग्रेस पदाधिकारी मन के कहना हे कि केंद्र म बइठे मोदी सरकार देश के युवा पीढ़ी मन के साथ छलावा करत हे। पेट्रोल डीजल के दाम आसमान म बाढ़त हे। 15-15 लाख रुपया जनता मन के खाता म पइसा डाले के बात कहे गे रिहिस, लेकिन ये सरकार झूठा सरकार हे, जेन जनता के कुछु भी नइ सुनत हे। हमारे छत्तीसगढ़ की लोकप्रिय सरकार माननीय भूपेश बघेल जी के नेतृत्व में जो है, किसानों के हित में जो है, पूरे देश में सर्वाधिक जो है 2540 रुपया जो है धान का समर्थन मूल्य दे रहे हैं। पूरे राज्य में जो है आज जो है किसान हो, मजदूर हो, नौजवान हो, बेरोजगार हो, सबके बीच हमारी सरकार की पूरे देश में जो है प्रशंसा हो रही है। भारतीय जनता पार्टी के केंद्रीय मंत्री श्री प्रहलाद पटेल खैरागढ़ के चुनाव में आए थे। उन्होंने यह कहा कि ये जो है छत्तीसगढ़ राज्य जो किसानों को 2540 रुपये दे रही, इससे आगे चल के छत्तीसगढ़ कंगाल हो जाएगा। हम उसकी भर्त्सना करते हैं। आज हमने उनका जो है पुतला दहन किया है, इसलिए दहन किया है, एक तरफ जो है नरेंद्र मोदी जो है भारतीय जनता पार्टी के जो प्रधानमंत्री हैं, उन्होंने जुमलेबाजी करके सरकार बनाई। दिवालिया हो जाएगा। तो मैं समझता हूँ कि ये खुद का ही ये भारतीय जनता पार्टी जिस तरह से वो नहीं चाहती कि किसान, छत्तीसगढ़ के किसान समृद्ध हो सके और वो उनका विकास हो सके, यही उनके दिवालियापन का ये उनके सबूत माना जा सकता है। छत्तीसगढ़ की सरकार किसानों के हक में बहुत अच्छा काम कर रही है और पूरा छत्तीसगढ़ कांग्रेसमय हो रखा है। आज तीन चौथाई से भी ज़्यादा विधानसभा में कांग्रेस की बहुमत है। अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।